बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अज़ीज़ तलबा, उम्मीद है कि आप खैरियत से होंगे और अस्सलाम वालेकुम। आज हम टॉपिक पढ़ने जा रहे हैं इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी। ये हमारा लेक्चर नंबर 3 है। इस लेक्चर के अंदर हम अंडरस्टैंड करेंगे बेसिक्स ऑफ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी, डिजिटल कन्वर्जेंस और हमारे पास मॉडर्न इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी के एप्लीकेशंस। लेक्चर शुरू करते हैं। इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी क्या है आज के दौर में? इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी, तो यहाँ पहले बात मैं एक एक्सप्लेन करता चलूँ कि इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी से पहले हम कंप्यूटर्स को जस्ट कंप्यूटिंग के लिए इस्तेमाल करते थे। मींस हम अपनी कैलकुलेशंस परफॉर्म करते थे, इस पर डाटा स्टोर करते थे। लेकिन जैसे जैसे वक्त तरक्की करता गया, हाई स्पीड कम्युनिकेशन लिंक्स हमारे पास ऐड होते गए, इंटरनेट, लोकल एरिया नेटवर्क्स और वगैरह वगैरह जैसी हमारे पास मोबाइल फ़ोन जैसी फैसिलिटीज़ हमारे पास आती चली गई। अब इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी सिर्फ कंप्यूटिंग के लिए इस्तेमाल नहीं होती, यानी कि कंप्यूटर सिर्फ कंप्यूटिंग के लिए इस्तेमाल नहीं होते, बल्कि इंफॉर्मेशन को एक जगह से दूसरी जगह लाने, ले जाने और शेयर करने के लिए इस्तेमाल होते हैं। तो न्यू डेफिनेशन हम यूँ कह सकते हैं कि कंप्यूटिंग की न्यू डेफिनेशन, कंप्यूटर की दुनिया की न्यू डेफिनेशन हमारे पास इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी इज़ अ टेक्नोलॉजी दैट यूजेस कंप्यूटिंग विद हाई स्पीड कम्युनिकेशन लिंक्स टू स्प्रेड इंफॉर्मेशन फ्राम वन प्लेस टू अनदर प्लेस। तो आज की दुनिया में कंप्यूटिंग के ज़रिए अगर हम एक जगह से दूसरी जगह अपनी इंफॉर्मेशन, अपना डाटा, अपनी मालूमात शेयर कर रहे हैं, तो इस दौर को हम इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी कहेंगे। इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी ने जहाँ पे दुनिया में बहुत सारी चेंजेस लेके आए हैं, वहाँ पे दुनिया को एक ग्लोबल विलेज का कॉन्सेप्ट दे दिया है। अब बात करते हैं कि ग्लोबल विलेज है क्या, और हमने दुनिया को ग्लोबल सिटी, ग्लोबल कंट्री का नाम क्यों नहीं दिया और विलेज का नाम क्यों दिया? जैसे कि आप तमाम लोग जानते हैं कि गांव में या देहात में हमारे पास लोगों के पास एक दूसरे की इन्फॉर्मेशन बहुत ज़्यादा होती है। लोग आपस में सोशली बड़े अच्छे इंटरकनेक्टेड होते हैं, एक दूसरे के अंदर दुख सुख के अंदर शरीक होते हैं। लिहाजा इंटरनेट की वजह से, हमारे पास कम्युनिकेशन लिंक्स की वजह से यही सूरत हाल पूरी दुनिया के अंदर बन चुकी। दुनिया में अब कहीं भी कोई भी वाक़या हो रहा हो तो विद इन नो टाइम दुनिया के दूसरे कोने में किसी दूसरे पर्सन के पास वो इन्फॉर्मेशन पहुंच चुकी होती है। तो हम वर्चुअली एक तरह से एक दूसरे से एक गांव की तरह इंटरकनेक्टेड हो चुके हैं। तो हम इंग्लिश में इसको यूँ डिफाइन करते हैं, द कम्युनिकेशन लिंक्स आर आल्सो यूज्ड टू कम्युनिकेट विद डिफरेंट पीपल्स इन द वर्ल्ड। The world has become global village due to information technology. It means that people living in the world know one another as if they are living in a village. It has become possible due to the fast communication links. तो ये है हमारे पास कॉन्सेप्ट ग्लोबल विलेज का, कि फिर उसको एक दफ़ा दोबारा सुन लें। बिल्कुल देहात की तरह, जिस तरह से लोग वहाँ पे फिज़िकली आपस में इंटरकनेक्टेड हैं, एक दूसरे के करीब हैं, एक दूसरे को जानते हैं, एक दूसरे के साथ मालूमात शेयर करते हैं, एक दूसरे के दुख सुख में शरीक होते हैं। अब हम वर्चुअली इंटरनेट की वजह से, कम्युनिकेशन लिंक्स की वजह से एक दूसरे की इन्फॉर्मेशन को शेयर करते हैं। तो लिहाजा दुनिया एक ग्लोबल विलेज बन चुकी है। नेक्स्ट टॉपिक हम अपने डिस्कस करते हैं डिजिटल कन्वर्जेंस। डिजिटल कन्वर्जेंस को मैं एक्सप्लेन करने से पहले एक बात करूँगा कि जब हमारे पास सेल फ़ोन, कंप्यूटर्स, इंटरनेट और ये कम्युनिकेशन लिंक्स, कंप्यूटर नेटवर्क्स, ये सारी चीज़ें नहीं हुआ करती थी, तो हमारे पास आम तौर पर इंफॉर्मेशन को रिकॉर्ड करने के तरीक़ाकार क्या हुआ करते थे? हमारे पास इंफॉर्मेशन को रिकॉर्ड करने के तरीक़ाकार के अंदर रजिस्टर्स, मतलब हम उसको खाता बुक कह लें, नोटबुक्स कह लें, इसके अलावा ख़त, मतलब हम एक जगह से दूसरी जगह कोई इन्फॉर्मेशन भेजना चाहते हैं तो हम खतूत का तबादला किया करते थे। इसी तरह से हमने अगर रोज़मर्रा के लोगों की इन्फॉर्मेशन लेनी है, मालूमात लेनी है, तो अखबार हुआ करता था। अब डिजिटल कन्वर्जेंस का मतलब ये है कि पहले तो ये तमाम ओल्ड मीडियाज़ डिजिटल हो गए, और फिर डिजिटल होने के साथ साथ इन्फॉर्मेशन एक्सचेंज करने के लिए एक इदारा दूसरे इदारे के साथ इन्हीं नए ज़राए को इस्तेमाल करते हुए, लाइक हमारे पास ऑनलाइन न्यूज़ वेबसाइट्स, न्यूज़ चैनल्स, ईमेल, इंस्टेंट मैसेंजर्स, हमारे पास ऑनलाइन वीडियो चैट्स, हमारे पास वेबसाइट्स, हमारे पास डेटाबेसेस, इनकी वजह से इंडस्ट्रीज़ इलेक्ट्रॉनिकली आपस में मर्ज हो गई। इलेक्ट्रॉनिकली मर्ज होने के बाद अब हम अपनी इंफॉर्मेशन एक जगह से दूसरी जगह डिजिटल कन्वर्जेंस के थ्रू भेज रहे हैं। तो ये हमारी एक्सप्लेनेशन है डिजिटल कन्वर्जेंस की।
جی، انفارمیشن ٹیکنالوجی نے جو ہم ابھی انفارمیشن ٹیکنالوجی کی تعریف کر رہے ہیں، انفارمیشن ٹیکنالوجی کو ایکسپلین کر رہے ہیں، کیا دنیا میں تبدیلیاں لے کے آیا ہے۔ انفارمیشن ٹیکنالوجی کی وجہ سے کمپیوٹنگ کی، جیسے کہ ہم پہلے بھی ڈسکس کر چکے ہیں، کمپیوٹنگ کے ذرائع، کمپیوٹر کے بنیادیں انتہائی وسیع ہو گئی۔ اب ایوری اسپیکٹس آف دا لائف اب کمپیوٹر فیلڈ کے اندر، یا دوسرے لفظوں میں ہم کہہ سکتے ہیں انفارمیشن ٹیکنالوجی کے گھیرے میں آ چکا ہے۔ انفارمیشن ٹیکنالوجی کے نئے دور میں کیا کیا استعمالات ہیں وہ دیکھتے ہیں۔ ایپلیکیشنز آف آئی ٹی ہمارے پاس کن کن ایریاز میں ہو رہی ہیں؟ آرٹیفیشل انٹیلیجنس، ویب بیسڈ ایپلیکیشنز، ای کامرس، کمپیوٹر اینیمیشن، ایم کامرس، ڈسٹریبیوٹیڈ کمپیوٹنگ، ملٹی میڈیا اینڈ ہائپر میڈیا، یہ ہماری نیو ایپلیکیشنز ہیں جہاں پہ انفارمیشن ٹیکنالوجی نے اپنا سکوپ براڈن کر دیا ہے اور یہ ہر ایریا کو کور کر رہے ہیں۔ آرٹیفیشل انٹیلیجنس کیا ہوتی ہے؟ ایسی مشینز ڈیولپ کرنا جو کہ انسانوں جیسی کوالٹیز رکھتے ہوں۔ انسانوں کی اہم خوبیاں کیا ہیں؟ انسان سیلف لرننگ کر سکتے ہیں، چیزوں کو دیکھ سکتے ہیں، چیزوں کو سن سکتے ہیں، اور ان کو دیکھنے سننے کے بعد رب العالمین کی دی ہوئی صلاحیتوں کو استعمال کرتے ہوئے، یعنی کہ ہم اپنے برین کو استعمال کرتے ہوئے ہم فیصلے کر سکتے ہیں، اور ان انٹیلیجنٹ فیصلوں کی بنیاد کے اوپر اللہ تعالیٰ نے ہمیں اشرف المخلوقات یا ذہین مخلوق کا شرف بخشا ہے۔ انسان اب اپنی یہی کوشش میں ہیں کہ اس ذہانت کو مشینز کو دیا جا سکے۔ تو چونکہ یہ ذہانت اب انسان کے تھرو مشین میں آ رہی ہے، مشین کو دی جا رہی ہے، تو لہٰذا ایسی ذہانت کو آرٹیفیشل انٹیلیجنس کہیں گے۔ آرٹیفیشل انٹیلیجنس کی ریئل لائف میں ایگزامپلس کون کون سی ہیں ہمارے پاس؟ یہ اسکرین پہ آپ دیکھ سکتے ہیں۔ آرٹیفیشل انٹیلیجنس جنرل انٹیلیجنس پلاننگ کے اندر استعمال ہو رہی ہے، کمپیوٹر ویژن یعنی کہ چیزوں کو دیکھ کے ان کے اوپر فیصلہ کرنا، جیسے کہ آٹو ڈرائیو کارز ہو گئی ہیں۔ ہمارے پاس گیمز کے اندر ہمارے پاس آرٹیفیشل انٹیلیجنس ہو رہی ہیں، بہت ساری جگہوں کے اوپر پریڈکشن ریزننگ کے لیے استعمال ہو رہی ہیں، مشین لرننگ کے اندر استعمال ہو رہی ہیں، نیچرل لینگویج پروسیسنگ کے اندر استعمال ہو رہی ہیں، جیسا کہ آپ اس کی ایگزامپل دیکھ سکتے ہیں کہ آپ اب وائس سرچ کے ذریعے بھی بول سکتے ہیں، وائس ٹائپنگ بھی کر سکتے ہیں، اور روبوٹکس میں یہاں پہ آپ کو میں جدید روبوٹکس یا ایڈوانس اس میں ہمارے پاس جو آرٹیفیشل انٹیلیجنس ہے اس کا ایک شاہکار دکھانا چاہ رہا ہوں۔ یہ جیسا کہ آپ اسکرین پہ دیکھ سکتے ہیں آرٹیفیشل انٹیلیجنس کا ایک شاہکار، جس میں نہ صرف وہ دیکھ سکتا ہے بلکہ آبسٹیکل کو دیکھتے ہوئے کتنی جمپ لینی ہے، اپنا بیلنس کیسے برقرار رکھنا ہے، یہ تمام فیصلے یہ آرٹیفیشل انٹیلیجنس ہی اس روبوٹ کے اندر ایکٹیویٹ کی گئی۔ ساتھ ہی ساتھ آپ دیکھ سکتے ہیں کہ یہ اب نہ صرف آرٹیفیشل انٹیلیجنس ایک انفرادی مشین کے اندر کام کر رہی ہے، بلکہ آرٹیفیشل انٹیلیجنس کے ذریعے ان مشینوں کو ہم نے ایک ٹیم ورک کا بھی آپشن دے دیا ہے، یا کہہ لیں کہ ان کو ہم نے صلاحیت دے دی ہے کہ یہ آپس میں ہیومن لائک ٹیم ورک بھی کر سکتے ہیں، کس نے کون سا کس وقت کام کرنا ہے یہ بھی پاسبل ہے ڈیو ٹو آرٹیفیشل انٹیلیجنس۔ نیکسٹ ہمارے پاس فردر ایپلیکیشنز میں ویب بیس ایپلیکیشن، جو آئی ٹی کی ماڈرن سینیریو کے اندر امپلیمنٹیشن ہے۔ ویب بیس ایپلیکیشن سے مراد ایسے سافٹ ویئر جو کہ ہمارے پاس انٹرنیٹ کو کنیکٹ کر کے تھرو ویب سائٹس استعمال کر سکتے ہیں، یہ ہمارے پاس انٹرنیٹ یا ویب بیسڈ ایپلیکیشنز کہلاتی ہیں۔ ویب بیس ایپلیکیشن کی امپورٹنٹ ایگزامپلز ہمارے پاس کیا کیا ہیں؟ ہمارے پاس ای میل، یہاں پہ لیٹس ایگزامپل کے لیے میں نے ای میل کی ایگزامپل میں جی میل ویب سائٹ کے تھرو آپ استعمال کر سکتے ہیں۔ گوگل ڈاکومنٹس، اگر آپ کے پاس اپنی مشین کے اوپر آف لائن میں آپ کے پاس انسٹالڈ ورڈ، ایکسل، پاور پوائنٹ جیسے سافٹ ویئرز نہیں ہیں، آپ گوگل ڈاکس جیسے ایپلیکیشنز کو تھرو ویب اپنے ویب براؤزر کروم کے تھرو استعمال کر سکتے ہیں۔ فیس بک بھی اب ہمارے پاس ایک ویب پیج نہیں ہے بلکہ ایک پوری ویب ایپلیکیشنز ہیں۔ آن لائن فارمز، اگر کوئی آپ ایڈمیشن فارم بھرتے ہیں، آپ اپنے رزلٹس دیکھتے ہیں، ٹھیک ہے، جیسے انٹرمیڈیٹ کے رزلٹس ہیں، چاہے آپ بورڈ یونیورسٹی کے رزلٹس دیکھتے ہیں، تو یہ ہمارے پاس آن لائن فارمز بھی ایگزامپل کس کے ہیں؟ ویب بیس ایپلیکیشن کی۔ انسٹنٹ میسیجنگ سروسز اور آن لائن بہت ساری ویب بیس گیمز، جس میں آپ آن لائن اپنی ویب سائٹ کھولتے ہوئے، فار ایگزامپل کوئی اپنا براؤزر کھولتے ہوئے اپنے ڈفرینٹ فرینڈس کے ساتھ گیمز پلے کرتے ہیں، تو یہ بھی ہمارے پاس ایگزامپل ہے ویب بیس ایپلیکیشنز کی۔ ای کامرس اور ایم کامرس اب کافی ایک دوسرے کے ساتھ جڑ چکے ہیں۔ ای کامرس سے مراد اگر ہم کوئی بھی بزنس یوزنگ
कंप्यूटर इस्तेमाल करेंगे या जनरेट करेंगे या पब्लिश करेंगे या लॉन्च करेंगे, हम उसको ई कॉमर्स कहेंगे। एम कॉमर्स यही फैसिलिटी अगर हम मोबाइल के थ्रू कर रहे हैं तो हमारे पास ये क्या कहलाएगी, मोबाइल कॉमर्स कहलाएगी। अब ये तकरीबन एक दूसरे से मिलते जुलते हो गई, क्योंकि रियल लाइफ के अंदर हमारे पास कंप्यूटर के साथ साथ मोबाइल का इस्तेमाल भी उतना ही बढ़ चुका है। तो ई कॉमर्स या मोबाइल कॉमर्स को हम यूँ एक्सप्लेन कर सकते हैं कि आप इंटरनेट को या कंप्यूटर नेटवर्क्स को इस्तेमाल करते हुए बाइंग, सेलिंग्स या अपनी प्रोडक्ट्स या अपना बिजनेस दुनिया के सामने ले आए, तो हमारे पास ये ई कॉमर्स या एम कॉमर्स कहलाएगी। एग्जांपल्स हमारे पास क्या क्या हैं? ऑनलाइन बैंकिंग, ऑनलाइन शॉपिंग, ऑनलाइन ट्रेडिंग। ये कुछ मैं एप्लीकेशंस के नाम लिख रहा हूँ जो कि मोबाइल कॉमर्स या ई कॉमर्स में इस्तेमाल होती हैं, जैसे कि दराज एप्लीकेशन हो गया, अली एक्सप्रेस हो गया, अमेजॉन, मोबिलिंग कैश, ईजी पैसा, एटसेट्रा एटसेट्रा। कंप्यूटर एनिमेशन, अनदर एप्लीकेशन ऑफ आईटी टुडेज वर्ल्ड। ये वो प्रोसेस है जिसके अंदर हम हरकत करती हुई तस्वीर को बनाते हैं बाय यूजिंग कंप्यूटर्स। इस लाइन को मैं एक्सप्लेन करने से पहले मैं थोड़ा सा माजी में जाना पसंद करूंगा कि किसी दौर में कंप्यूटर एनिमेशन करने के लिए, लेट्स से जैसे हम किसी दौर में टॉम एंड जेरी के कार्टून देखा करते थे, तो उसके लिए ड्राइंग्स बनानी पड़ती थी, लॉट ऑफ ड्राइंग्स बनानी पड़ती थी, तब जाके पॉसिबल होता था कि हम एनिमेशंस बना सकें। आज के दौर में ये सारी चीज़ें हमारे पास पॉसिबल है बाय डिफरेंट टाइप की एप्लीकेशंस करते हुए, ठीक है, जैसे अडोब फ्लैश है, मैक्रोमीडिया, माया है, ठीक है, स्टूडियो मैक्स है। ये सॉफ्टवेयर्स के थ्रू हम कंप्यूटर एनिमेशंस क्रिएट कर सकते हैं। अभी आपके सामने स्क्रीन के ऊपर सम एग्जांपल्स हैं कि कंप्यूटर एनिमेशन या कंप्यूटर जनरेटेड मूवीज़, टॉय स्टोरी, एंड्स, आइस एज, हैप्पी फीट, ठीक है, डिस्पिकल मी, फ्रोजन एंड श्रेक। नीचे आप ग्राफिक्स में देख सकते हैं कि कंप्यूटर एनिमेशन बनाने के लिए बुनियादी ड्राइंग्स की जाती हैं। इन पुरानी ड्राइंग्स की मूवमेंट का ख्याल किया जाता है, फिर इनके ऊपर डिफरेंट लेयर्स ऐड की जाती हैं, तब जाके कंप्यूटर एनिमेशन पॉसिबल होती है। डिस्ट्रीब्यूटेड कंप्यूटिंग, ये वो अमल है हम जहाँ पे एक सिंगल टास्क को मल्टीपल कंप्यूटर्स के दरमियान शेयर कर दें, तो ये हमारे पास डिस्ट्रीब्यूटेड कंप्यूटिंग कहलाता है। इससे हमारा टास्क जल्दी और हम यूँ कह सकते हैं कि कम प्रोसेसिंग वाले मुख्तलिफ कंप्यूटर्स के अंदर शेयर करने से वो किसी हैवी कॉस्ट के बगैर सॉल्व किया जा सकता है। यहाँ पे हमारे पास एग्जांपल हैं टेलीकम्युनिकेशन नेटवर्क्स, जिसमें मोबाइल नेटवर्क्स भी शामिल हैं, इनके अंदर भी डिस्ट्रीब्यूटेड कंप्यूटिंग के कॉन्सेप्ट्स हैं। इसी तरह से ग्राफिकल एंड वीडियो रेंडरिंग सिस्टम्स के अंदर भी, इसी तरह से हमारे पास साइंटिफिक कंप्यूटिंग्स के अंदर, एयरलाइन होटल रिजर्वेशन सिस्टम के अंदर, मल्टी यूज़र वीडियो कॉन्फ्रेंसेस के अंदर, क्रिप्टो करेंसी के अंदर भी आप सुनते होंगे कि उसने बिटकॉइन का सर्वर लगाया हुआ है, ठीक है ना, उसने हमारे पास डिफरेंट करेंसीज के सर्वर्स लगा रही हैं जहाँ माइनिंग हो रही है, इस तरह के कॉन्सेप्ट आप सुनते होंगे। इसी तरीके से हमारे पास डिस्ट्रीब्यूटेड कंप्यूटिंग के अंदर लास्ट एग्जांपल जिसको हम टॉरेंट्स कहते हैं, एग्जांपल के तौर पे बिट टॉरेंट, जिसमें मुख्तलिफ कंप्यूटर्स मुख्तलिफ फाइल्स को अपनी अपनी जगह शेयर कर लेते हैं और वहाँ से कुछ कुछ एरिया मुख्तलिफ जगहों पे एक दूसरे को भेजते रहते हैं, जिसकी वजह से किसी एक सिस्टम पे मुकम्मल लोड नहीं पड़ता। मल्टीमीडिया और हाइपर मीडिया। मल्टीमीडिया लफ्ज़ है मल्टी या मल्टी मीडिया भी इसको कह सकते हैं आप। मल्टीमीडिया से मुराद ली जाती है हमारे पास जहाँ पे बहुत सारे मीडियाज़ इकट्ठे कर दिए जाएँ, ज़राए, सोर्सेज लाइक ऑडियो, वीडियो, साउंड, म्यूज़िक, टेक्स्ट, ग्राफिक्स। ये हमारी चीज़ें अगर किसी एक फ़ाइल में इकट्ठी कर दी जाएँ तो हम उसको मल्टीमीडिया कहते हैं। तो मल्टीमीडिया की डेफिनेशन भी सुन लीजिएगा। मल्टीमीडिया इज़ अ कलेक्शन ऑफ ग्राफिक्स, एनिमेशन, ऑडियो, वीडियो प्रेजेंटेड बाय कंप्यूटर। तो हमारे पास ये चीज़ मल्टीमीडिया कहलाएगी। हाइपर मीडिया मल्टीमीडिया के फाइल्स के लिए जो हम लिंक्स बनाते हैं, जिन पे क्लिक करने के बाद वो फाइल प्ले हो जाएं, जिन पे क्लिक करने के बाद वो फाइल डाउनलोड हो जाएं, तो वो लिंक्स हमारे पास जो कि मल्टीमीडिया फाइल्स को रिलेट करते होंगे हाइपर मीडिया कहलाएंगे। आप एग्जांपल देख सकते हैं, ठीक है, हमारे पास मल्टीमीडिया के एग्जांपल्स उसने सॉफ्टवेयर्स की बता दिए हैं, स्लाइड शो, ऑडियो, वीडियो पॉडकास्ट, एनिमेटेड वीडियोज़। इसी तरह से द मोस्ट कॉमन टाइप ऑफ हाइपर मीडिया, ठीक है ना, इज़ इमेज लिंक। जैसे कि हम किसी थंबनेल वगैरह के ऊपर किसी वेबसाइट पे किसी किसी इमेज को डाउनलोड करने के लिए इस्तेमाल करते हैं, किसी फाइल को डाउनलोड करने के लिए, किसी वीडियो को प्ले करने के लिए इस्तेमाल करते हैं, जिससे वो तस्वीर
ڈاؤن لوڈ ہو جائیں یا کسی نئی لنک میں اوپن ہو جائے تو یہ ہمارے پاس ہائپر میڈیا کہلائیں گے۔ بیٹا یہ ہمارے آج کے ٹاپکس ہیں جو ہم نے اسٹڈی کرنے تھے۔ بنیادی طور پہ آج ہم نے جو ٹاپکس پڑھے ہیں ان میں سے زیادہ تر آپ کے پاس اینولی جو پیپر آئے گا پیپر میں سے اس میں سے شارٹ کویسچنز ہی آئیں گے۔ میں نے آج کی پریزنٹیشن میں کوشش کی ہے کہ آپ کی یہ جو پریزنٹیشن ہے اس میں شارٹ کویسچن سے ریلیٹڈ ڈیفینیشنز علیحدہ کر دی جائیں، ان سے ریلیٹڈ ایگزامپلز علیحدہ کر دی جائیں۔ امید ہے آپ پوری توجہ سے اس وقت کو استعمال کریں گے اور ملک و قوم کے لیے فخر کا باعث ہوں گے۔